जय जोहार। छत्तीसगढ़ी प्रमुख प्रादेशिक समाचार के संग मैं धर्मेंद्र दुबे। छत्तीसगढ़ उच्च न्यायालय के नवनियुक्त मुख्य न्यायाधीश रमेश सिन्हा ह काली राजभवन के दरबार हाल म शपथ लिही। केंद्रीय प्रत्यक्ष कर बोर्ड, सीबीडीटी ह स्थायी खाता संख्या पैन ला आधार ले जोड़े के बेरा ला बढ़ा के 30 जून कर दे हे। एखर पहिली एखर समय सीमा 31 मार्च राखे गे रिहिस। बोर्ड के कहना हे कि जउन करदाता 30 जून तक पैन ला आधार ले नइ जोड़ पाही, त ओखर पैन कार्ड ला निष्क्रिय कर दे जाही। प्रवर्तन निदेशालय, ईडी के टीम ह आज रायपुर के संगे संग भिलाई, बिलासपुर, कोरबा अउ रायगढ़ म कोल परिवहन म कथित अवैध लेवी अउ जमीन खरीदी बिक्री ले जुड़े मामला ल लेके ईडी के टीम ह छापा मारिन। बिलासपुर के अटल बिहारी वाजपेयी विश्वविद्यालय के दीक्षांत समारोह म राज्यपाल विश्वभूषण हरिचंदन के अध्यक्षता म आज 65 प्रतिभावान विद्यार्थी मन ल स्वर्ण पदक ले सम्मानित करे गिस। प्रदेश के मुख्य सचिव अमिताभ जैन ह अधिकारी मन ले केहे हे कि अवइया शिक्षण सत्र म शाला प्रवेश उत्सव राखे के तैयारी ल पूरा कर लेवय। रायगढ़ के सांसद गोमती साई ह प्रधानमंत्री नरेंद्र मोदी ले नई दिल्ली म मिलके छत्तीसगढ़ के विकास के ऊपर गोठबात करिन। भारतीय जनता पार्टी के प्रदेश अध्यक्ष अरुण साव ह किहिन हे कि मुख्यमंत्री भूपेश बघेल डहार ले प्रति एकड़ 20 कुंटल धान खरीदी के घोषणा ह किसान मन के संग छलावा हरय। छत्तीसगढ़ राज्य ओपन स्कूल के 12वीं के परीक्षा आज ले शुरू होके 2 मई तक अउ 10वीं के परीक्षा 1 अप्रैल ले शुरू होके 2 मई तक चलही। कांकेर जिला म माओवादी मन डहार ले लगाए गे विस्फोटक के चपेट म आए ले दू झिन जवान घायल हो गे हे। सरकारी आवास दिलाए के नाव म 6 लाख रुपया के ठगी करे के आरोप म रायपुर के गुढ़ियारी पुलिस ह एक झिन माईलोगिन ल गिरफ्तार करे हे। अउ रोग प्रतिरोधक क्षमता बढ़ाए बर काली 29 मार्च के रायपुर के शासकीय आयुर्वेद महाविद्यालय चिकित्सालय म 16 साल तक के लइका मन ल स्वर्ण प्राशन कराए जाही। ये रिहिस अब तक के प्रमुख प्रादेशिक समाचार। जय जोहार।